मां चाहियां थो त दुनिया में जेके सिंधी आहिनि उहे पंहिंजे मट पाण हुजनि ऐं कंहिंजा मोहताज न हुजनि। अगरि तव्हांखे ज़िंदगी में ख़ुशि रहणो आहे त ॿ शयूं उन में अप्लाई करे छॾियो ऐं तव्हांखे इनशाला कॾहिं बि ज़िंदगी में तव्हां परेशान न थींदो। तन्हाई में तव्हांजी उहा तरबियत थींदी आहे, तव्हां पाण खे एतिरो आइडेंटिफाई कंदा आहियो, एतिरो सुञाणींदा आहियो जो मां सम्झां थो तव्हां कंहिं दोस्त खां नथा सिखी सघो, तव्हां यूनिवर्सिटी खां नथा सिखी सघो, तव्हां कंहिं वॾे कॉलेज ऐं स्कूल मां। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आहियां अली वकार ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सैयद अली वकार ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों अॼु खां पोइ इनशाला फेस कैम वीडियो हूंदी, असां हिक ॿिए खे ॾिसी सघंदासीं ऐं ॻाल्हाए सघंदासीं ऐं तव्हां कमेंट में कुझु बि पंहिंजा दर्द मूंसां शेयर करे सघो था ऐं उन्हनि ते जेको आहे मां रोशनी विझी वीडियोज़ जे फॉर्म में तव्हां ताईं ज़रूरु पहुचंदुमि इनशाला। अगरि तव्हांखे मुंहिंजूं वीडियोज़ पसंदि अचनि वीडियो खे लाइक ज़रूरु कजो ऐं इनशाला मां तव्हांजे लाइ बहितरीन खां बहितरीन ज़िंदगी जा मसाइल ऐं उन्हनि जा हल जेको आहे तव्हांजी ख़िदमत में खणी ईंदुसि मोटिवेशनल वीडियोज़ जी सूरत में। ऐं तव्हांखे मां ॿुधायां त सिंध जो पहिरियों मोटिवेशनल चैनल ही असां शुरू कयो आहे 7 महीना पहिरियां। ठीकु आहे, इनशाला कोशिशि रहंदी त तव्हांखे जेको आहे हिन चैनल जे तवसुल सां तव्हांजी जेको ज़हनी परेशानियूं आहिनि उनखे ख़तमु करण जी कोशिशि कबी। दोस्तों कंहिं तमामु ख़ूबसूरत ॻाल्हि कई आहे, अगरि तव्हांखे ज़िंदगी में ख़ुशि रहणो आहे त 2 शयूं उन में अप्लाई करे छॾियो ऐं तव्हांखे इनशाला कॾहिं बि ज़िंदगी में तव्हां परेशान न थींदो ऐं ज़िंदगी में तव्हां कॾहिं बि तंगदस्त न थींदो। 2 शयूं आहिनि तमामु क़ीमती आहिनि, अगरि इन्हनि ते तव्हां तवजो ॾेई करे ज़िंदगी खे फॉलो कयो, इन टिप्स खे फॉलो करे तव्हां ज़िंदगी खे रवां दवा रखियो त इनशाला तव्हांजी ज़िंदगी बहितरीन खां बहितरीन गुज़रंदी। मुंहिंजो इहो तव्हां सां वाइदो आहे ऐं मां तव्हांखे दावा सां चई सघां थो त तव्हां इहे 2 शयूं ज़रूरु अप्लाई कजो। इमाम अली अलैहिस्सलाम फरमायो आहे त अगरि तव्हां कंहिं में उमेद रखो था त इहा तव्हांजी ग़लती आहे ऐं पोइ तव्हांखे मायूस न थियणो। अगरि तव्हां कंहिं में बि उमेद रखो था पोइ इन मां क्लियर वाज़े साबित थी चुको आहे त तव्हां कंहिं बि इंसान कंहिं बि ॿिए शख़्स में काई ख़ासि उमेद न रखो, छो जो जेके तकलीफ़ूं हूंदियूं आहिनि उन्हनि जो जेकी वाबस्तगी हूंदी आहे उहा उमेदुनि सां हूंदी आहे। जॾहिं तव्हां कंहिं ॿिए माण्हू में उमेदूं रखंदा आहियो ऐं पोइ रिटर्न में तव्हांखे जवाबु मिलंदो आहे त तव्हांखे ख़ुशी न थींदी आहे, बजाए ख़ुशि थियण जे तव्हां अञा रंजीदा थी वेंदा आहियो। छो जो कंहिं बि इंसान में उमेद तेतिरे ताईं रखी सघिजे थी जेतिरे ताईं उहो जेको आहे उनजी तव्हांखे मुकमल ख़बर हुजे। बल्कि तव्हांखे अगरि ॿिए जी ख़बर बि आहे उन जे बावजूद बि कंहिंमें काई उमेद न रखो त तव्हां तमामु घणा ज़िंदगी में ख़ुशि रहंदो ऐं तव्हां पंहिंजी ज़िंदगी खे बहितरीन महसूसु कंदो। ऐं दोस्तों मां तव्हांखे हिकिड़ी प्रो टिप ज़रूरु ॾींदुमि, छो जो मां तव्हांजो हिकु सिंधी भाउ आहियां ऐं तव्हां मुंहिंजा सिंधी भाइर आहियो ऐं मां चाहियां थो त दुनिया में जेके सिंधी आहिनि उहे पंहिंजे मट पाण हुजनि ऐं कंहिंजा मोहताज न हुजनि ऐं ख़ुशि हुजनि, ख़ुशि इख़लाक़ हुजनि। तव्हां ज़्यादातर तन्हा रहंदा कयो। तन्हाई में जेकी तव्हांजी तरबियत थींदी आहे, जेका तन्हाई दर्सगाह आहे, इन खां अलावा का ॿी दर्सगाह ई न आहे। तन्हाई में तव्हांजी उहा तरबियत थींदी आहे, तव्हां पाण खे एतिरो आइडेंटिफाई कंदा आहियो, एतिरो सुञाणींदा आहियो जो मां सम्झां थो तव्हां कंहिं दोस्त खां नथा सिखी सघो, तव्हां यूनिवर्सिटी खां नथा सिखी सघो, तव्हां कंहिं वॾे कॉलेज ऐं स्कूल मां नथा सिखी सघो जेतिरो तव्हां तन्हाई में तव्हां पंहिंजी तरबियत करे सघो था। तन्हाई पाकीज़ा हुजे, उन जहिड़ी का तन्हाई न हूंदी आहे, लिहाज़ा तन्हा रहण जी कोशिशि कंदा कयो। तन्हाई इंसान खे बिल्कुलु हिकु अहिड़े मुक़ाम ते वठी वेंदी आहे, छो जो तन्हाई में ई इंसान पंहिंजे लाइ सोचींदो आहे, तन्हाई में ई इंसान उन्हनि शयुनि खे फॉलो कंदो आहे जेके शयूं असां खां रहिजी वेंदियूं आहिनि। होप्सो तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी। अगरि वीडियो पसंदि आई हुजे त हिन वीडियो खे लाइक कजो। मां तव्हांजो भाउ, तव्हांजो दोस्त, तव्हांजो हमदर्द अली वकार। अॼु जी वीडियो एतिरे ताईं, मां तव्हांखां इजाज़त वठंदुसि। अॻिली वीडियो में इनशाला कंहिं सुठे आइडिया सां गॾु तव्हांजी ख़िदमत में ईंदासीं। तेतिरे ताईं अल्लाह तव्हांजो हामी नासिर।